हिन सिंध जे सांगिन सां सिर यार लॻे मुंहिंजो, हिन मुल्क जे मारुन सां, हिन मुल्क जे मारुन सां सिर यार लॻे मुंहिंजो। सिंध टीवी नेटवर्क पारां सकाफ़ती ॾियारो मल्हाइण जो ऐलान थींदे ई सॼी सिंध सकाफ़ती रंगनि में रंगिजी वई आहे। जिते ॻोठनि तोड़े शहरनि में सकाफ़ती ईद खे मल्हाइण जे लाइ गॾिजाणियूं कोठायूं पियूं वञनि, उते वरी फनकारनि पारां सकाफ़ती गीत बि तयारु कया विया आहिनि। हिन सिंध जे सांगिन सां सिर यार लॻे मुंहिंजो। ऐवान ज़राअत सिंध जे अॻवाननि पारां सिंध जी अज़ीम सकाफ़त जो ॾियारो सिंध टीवी नेटवर्क सां गॾिजी मल्हाइण जो ऐलान कयो वियो। हिकिड़ो सुठो क़दम आहे, अहिड़ियूं ख़ुशियूं हुजणु खपनि, इंशाअल्लाह मल्हाईंदासीं। असीं सिंध टीवी वारनि जो शुक्रियो अदा करियूं था जिन हर साल वांगुरु हिन साल बि 3 तारीख़ ते इन जो सिंधी सकाफ़त जे ॾियारे जो ऐलान कयो आहे। हक़ीक़त में इहा ॻाल्हि आहे त इहा असांजी जान आहे, असांजी हिकिड़ी सकाफ़त आहे। हैदराबाद तालके बहिराड़ी जे ॻोठ छलगीरी ऐं तालिबुल मौला कॉलोनी जे ॻोठाणनि सिंध अमर जी सकाफ़ती ईद खे मल्हाइण जे लाइ गॾिजाणी कोठाए तयारियूं शुरू करे छॾियूं आहिनि। तमामु ख़ुशी असांखे थी रही आहे, इन करे जो 3 डिसंबर तमामु वेझे अची चुको आहे। इन करे असां पूरे जोश जज़्बे सां ऐं पंहिंजे रियाज़त सां, पंहिंजे जेको आवाज़ सां असां साबित करे ॾेखारींदासीं त असांजी सिंध केॾी न सुहिणी ख़ूबसूरत ऐं सुरीलनि आवाज़नि वारी सिंध आहे। इन करे मूं पंहिंजी सिंध जे लाइ गीत तयारु कयो आहे। छलगिरी ॻोठ तालिबुल मौला कॉलोनी में उन में बाक़ाइदे प्रोग्राम अरेंजमेंट करियूं था, उन्हनि जी तक़रीबन खे कॉन्फ्रेंस कोठाई आहे असांजे ॻोठाणनि। 3 डिसंबर भरपूर नमूने सां तव्हां रैलियूं कढी वेंदियूं। इंशाअल्लाह ताला असांजे ई धरती जेको आहे हमेशह इन धरती ते ई राग ई रंग ई लतीफ़ सरकार जो वायूं गूंजंदियूं रहंदियूं। शहरनि तोड़े ॻोठाणनि जो चवणु आहे त हू सिंध टीवी नेटवर्क पारां सुस्ती न महिनत ऐं ॻाल्हियूं न अमल जे उनवान हेठि 3 डिसंबर ते मुनक़द कयल सकाफ़ती ॾींहं खे मल्हाइण जे लाइ तमामु घणियूं तयारियूं करे रहिया आहिनि ऐं हू सिंध टीवी नेटवर्क सां गॾु सकाफ़ती ॾींहं खे मल्हाए सिंध धरती जी अज़ीम सकाफ़त खे भेटा पेश कंदा। सिंध टीवी नेटवर्क पारां ऐलानियल सकाफ़ती ॾियारे जे हवाले सां सॼे सिंध जे नंढनि तोड़े वॾनि ॻोठनि में तयारियूं ज़ोरो शोर सां जारी आहिनि। कैमरामैन सलीम चांडियो सां गॾु फ़हीम बबर, सिंध टीवी न्यूज़।